नमस्कार प्रणाम, हम राघवेंद्र। स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। आज हमके घर जब आयकर के अधिकारी पहुंचना तो उनके द्वारा अपन परिचय दिहल गईल। ए पर सपा नेता द्वारा कहल गईल कि हम तो फकीर आदमी हई, हमरे यहाँ आपके का मिली। पूरा दुनिया में हमार सिर्फ एगो बैंक खाता बाटे। हम चंदा मांग के यूनिवर्सिटी बनौले बानी, बच्चन के हाथ में कलम देहले का काम कैले बानी। कार्रवाई के वक्त तजीन और अब्दुल्ला घर पर ही मौजूद रहे लोग। कार्रवाई के दौरान आजम का तबीयत बिगड़ गई। उनके द्वारा अधिकारी से कहल गई कि वो आराम करे जा रहल बाने, उनका जौन भी जांच करे के बाटे उ लोग क लेवे। ताजीन का तबीयत भी पहले से खराब चल रहल बा। आजम के आराम कैले से जांच तेजी से ना हो पावल। सपा के वरिष्ठ नेता और पूर्व मंत्री आजम खां के यूपी और मध्य प्रदेश में 22 ठिकाना पर आयकर विभाग द्वारा बुधवार सुबह छापा मारल गई। उनकर सीतापुर, लखनऊ, रामपुर, मेरठ, गाजियाबाद, सहारनपुर और विदिशा स्थित ठिकानन पर कार्रवाई भइल। वजह से विभिन्न सबूत जुटावल गईल। बतावल जा रहल बाटे कि जवर ट्रस्ट में भइल गड़बड़ी के सुराग तलाशी खातिर आयकर विभाग ई कार्रवाई कैलस। साथ ही चुनावी हलफनामा में दिहल गई संपत्ति के जानकारी के जांच के बाद विभाग उन पर शिकंजा कसलस। लखनऊ में आयकर का टीम गोलागंज स्थित एगो मकान पर छापा मरलस। ई मकान आजम के अधिवक्ता का बतावल जा रहल बा। यही तरीका से विदिशा में सपा के पूर्व सांसद मुन्नवर सलीम के घर पर यूपी और एमपी पुलिस की मौजूदगी में कार्रवाई भइल। मुन्नवर सलीम का 4 साल पहले निधन हो चुकल बाटे। उनका बेटा और परिवार के अन्य सदस्य एक घर में रहेला लोग। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।